आए ममता। हाँ। के बात बेबे? तन्ने तेरे तेरे लत्ते धो लिए, उनके को धोए ना, कोई सी के ना मेरा सूट धोया। मैं क्यों धोऊं? सबके हाथ चाल रहे हैं, अपने धो ल्यो और सुखा ल्यो, किसे ने पहनने हो तो। आए के बात है, बड्डी है घर में, वो भी तो काम कर रहे हैं तेरा, तेरा के हो रहा है बेबे? फिर बड्डी हूँ, उनका आगा आगा काम करदी हांडू मैं, करना तो उनने चाहिए। तो तू एक काम करे, बैठ जा खाट पे, तेरे पाँव भी दबा देगी, तेरा सर भी दाब देगी, तन्ने रोटी भी दे देंगी। हाँ। है क्यों हद कर रही है जमा ए? हद के कर रही हूँ? मैं सासू सूं, मैं भी इतनी सोचे जाऊँ उनका बारे में, ले मैं भी काम करवा दूँ तो। तू सोचे उनके बारे में, मेरी तो तन्ने कदे सोची ए कोनी, ना मेरी बनी तू कदे। सही कह है बेबे, तू तो दुश्मन है मेरी, ज्यादा तेरे गेल बहस बरतूं हूँ। इस बात का तो मन्ने बेरा ही है, माथा देख देख टिक्का काढ़े है तू, जिसा उनमें मोह है, इसा मेरे में तो कोनी। इतनी जबान ना काट, काम हो ना वो कर लिया करे, तमाशे ना दिखावा लोगां ने। बोलूंगी अर कहण आली बात कही जागी, ठीक सै? बेरा मन्ने, बोल तो गी है, जबान टूट रही है तेरी। हाँ, आज आगे बोलण लागी तो मेरी जबान टूट रही है, स्यामी बोल के जवाब देणे आगे मन्ने। जब्बे तक हूँ, पहलड़ी ममता ना रह रही तू। तो पहलड़ी ममता तमने राखी तो कोनी, थारा आगा आगा काम करया करदी जिब तो तमने बेहूदी दिखी ममता। ए ठीक सै, तू तेरा आली कर ले, वो बिचली आप आली कर लेगी, छोटी और आ जाएगी, उसने और देख लूंगी, के करेगी देखा। तो देखण के दिन रह जांगे, इतना आई गई हो लेगी तू। हाँ, तू तो राजी सै, आज मर जा, पर मरूं कोन्या, थारी छाती पर न्यू रहूंगी। हाँ, तेरे बरगा के संग मरण का है, तू तो और के टीम उठा दे दे। 6 किलो दाल, 2 किलो। तू के मास्टर बन गया इब बुढ़ापा में, ये बही बस्ता लेकर बैठ गया। अरे सामान का हिसाब लिखूं हूँ, महीना में कितना आवा घर में। लिख लिया। कड़े लिख लिया, आधे में बोल पड़ी। कोई फायदा कोनी लिखण का। क्यों? हमने जब टूक ए ना मिले टाइम तो हमारी इज्जत ही ना होवे, तो क्यों आड़े राशन ले ले गेर लाग रहा है? आप कर लेंगी। क्या हो गया तेरे गेली? हो के गया? छोटी ने बोलूं वा चोटी में बुड़के भरे है, बड्डी ने बोलूं वा सिर फोड़न हो रही है मेरा तो। काम तो करे कोनी, बहस बरता मेरा गेला। तो दो रोटी खाणी आराम तै खा ले, मेरे ती कोई कोन बोलदा। मैं ऐसे दुसवाड़, सबकी आंख में मैं रड़कू हूँ। टिगली करेगी ना, अगली बोल लेंगी, पहला जमाना जा लिया इब। तू तो रहण दे, शरीफ ना बने घणा, बहुआं का घर हो रहा है कि मैं माड़ा मोटा बोल लिया कर बीच में। एकली मेरी गलती कोन्या, ये बहू कोई सी भी काम की ना, दोनों मत है। मैं तन्ने सोचू थी, मेरे तीन बेटे हैं, खाट पर बैठी रोटी खाऊंगी, मन्ने के बेरा बुढ़ापो मेरे उल्टे लागेंगे। बीच में लीकड़े तोड़े है तू, जब दिक्कत आवे तेरे। मैं तो कित्ते लीकड़े ना तोड़ दी, वो बडली बहू ना आप के लत्ते धो लिए, ना मेरे धोए, ना वो छोटली बहू के धोए, ना तेरे धोए। ये कहण गई थी। लत्ते पड़े हैं ना, भुंडे लागेंगे तो आप धो लेंगी। वो कोने धोवे, उन लत्ते में चाहे कीड़े पड़ जाइयो, लास्ट में मन्ने आग लानी पड़ेगी उनके। तू तो वही नेवा कर रही है, भला ताई कानी लासी घालिए, भले बेटा तेरा दूध दे घाल दूं, काम तो इसे कर रहा है। बुढ़ापे में टोंट मारने बंद कर दे, दो टिकड़े मैं दूंगी तना आखिरी में, मैं काम आऊंगी, ये बन्नो कोनी आवे। मन्ने कौन सा टोंट मारया है? तो टोंटे मारे तू यो। कोई बात कोन, दो बहू देख लीन तने, तीसरी और ले आवांगे, वा के बेरा तेरी सेवा करे दे। ठीक सै, कड़ा किस्मत में सेवा सै मेरे। तू सामान लिखवा दे, के के लेना है मन्ने। क्या मैं लिखना हो, लिख ले, मेरे गेला माथा मारे ना। चीनी, दाल, चाय पत्ती और मिर्च ये लिख लिए। एक जहर की गोली और लिख दे, खा के मर जाएंगी, छुटा पेंडा थारा। तू कोन बतावे, मैं तो बहुआं ते पूछ लूंगा। पूछ ले जा, बता देंगी तने। मेरा तो हमेशा गुस्सा नाक पर ही जाए इस लुगाई के। सिर पाटन हो रहा मेरा तो। मैं तो पहले ही ठीक थी, ये बन्नो ना आई थी जब, सुख तो टिकड़ा तो खा रही थी। अरे एक बाबा प्रवचन दे था आज, भला घणा बोलण तै उम्र घट जा है। अब मन्ने तो चाहे बिठा ले बैठी बैठी ना भगवान, छकरी ही सी जिंदगी तै, कौन सा आड़ा अमर होना है मन्ने। कहवा कहवा है, वो यम के दूत आगे ना हाथ जोड़ेगी। मन्ने किते नहीं हाथ जोड़ने, मैं तो उनका आगे न्यू हाथ जोड़ू हूँ, आ जाओ और ले जाओ मन्ने ठा के तावले से। थारा बोझ कम होवे। मेरा दिमाग और खराब कर दिया। बहुआं पै तो बोझ सूं ए, तेरा पै घणी होगी। बिस्कुट और ले आऊं के पार्ले जी के? सारे आपस में काम के सब दिन काम करी जाओ, और तो कोई है कोनी इस घर में। ए बेटी, तू आ गई के? मैं भिवानी जाऊँ हूँ, घर का सामान किमे तो लिख दिया, किमे तू लिखा दे। तो माँ पे पूछ लियो, मेरे पे पूछना जरूरी है? माँ भी तो रहे इस घर में। हाय, सारी इतनी गुस्से में क्यां तै हो रही हो? गुस्से की बात है बाबू, ईब तो आई है काम करके ने, और ऊपर तै आते ही तुमने यो काम बता दिया, शर्म आवे कि ना आती? आए, यो भी किमे काम सै? तो फिर किमे काम ना है तो पूछना जरूरी है? जाकर ना उस पे बूझ आओ, वो पड़ी पड़ी खाई जा सारे दिन। अच्छा, थामे उलाने देगी, यो सामान कोनी रसोई में, यो कोनी। तो बाबू बुड्ढी बता सके है, उसने के काम है? सारे दिन खाना पीना चुगली। चुगली करना बस। तीन चार काम इसे पकड़ राखे, चौथे काम को तो हाथ ही कोन लगांदी वा। उस तै बूझी ना, वा नू कह बहुआं तै बूझ ले। मन्ने ना बेरा बाबू, अर ना ही मेरे तै बोल्या कर। भूल गए रंग राग और भाई, भूल गए, सारी बिजली आगी घर में। कसूता करंट मारे है। जो मेरा समझ में आवा, मैं ले आऊंगा बेटी। नूण तेल और लकड़ी रे। तेरे कारण सुणनी पड़े है। जब तू हो ने क्याहें दीन का, तो किसे की औकात कोनी कोई सांस भी पाड़ दे। बावली, मैं के करूं? ये फिर तड़कै नू कहण लाग जांगे, माँ बाप की कोनी मानदा, बहू की मानण लाग गया। मरणा मेरा आ रहा है। तन्ने जिंदगी बहू गेल्यां काटणी है कि इनका गेल्यां काटणी है? जिंदगी तो तेरे गेल्यां काटणी है। फिर नू सोच, मैं तेरा आगी, बिल्ली के भाग तै छिक्का टूट गया तेरा। अर फिर भी तू मेरी मेर में नहीं बोल सकता, किसा माणस है। चल, मैं माँ बाप ने समझा दूंगा, कोनी आगे माँ का होगी, ठीक सै? मेरे थी काम खातर कती नहीं टोक देंगे, ठीक सै? मेरा तू ब्याह रख्या, सारा कुणबा कोनी ब्याह रख्या। लत्ते धोऊंगी तेरे अर मेरे, उसके अलावा मैं नहीं किसे के कपड़े धोऊं। फिर तू दूसरे के क्यों धोवे है? तेरी माँ नू कहे बोले, छोटनी बहू के भी कपड़े धो, मेरे भी कपड़े धो, क्यों धोऊं मैं? क्या दे, उनका हाड़ पाट रहा है। हाड़ पाट रहा है उनका तो, वे तो कोप का फूल सै ना, तो जड़वा के शीशा में धरेगी तेरी माँ। तू ही 15 दिन तारे घरां जा रही थी, तेरी माँ बीमार हो रही थी, जब मेरे कुर्ते माँ धोया करदी, इनने कौन सी ने हाथ नहीं लगाया? मैं ए धो सकूं हूँ, और आला कड़े नहीं तेरी ढूई मारी, कदे नू सोचदा हो। बस तो अपना काम तै मतलब राख, दूसरे का तो नहीं। दूसरे का तो नहीं। ये बेमतलब की राड़ करे घर में, फेर नू कह दे, बोल्या स्यामी बोले, तेरी तो जबान घणी टूट गई, फेर मेरी दिखण लाग जी इन्ने। कह दे, धक्का सुणाओ हो तामे। धक्का तो सुणाओ हो। बहू और भी होंगी घर में, अक मैं एकली कोनी, अक रह फिर सारा ममता पे जोर घाल लेंगी। या बात मैं कहूंगा माँ ने, एक हांडी दो पेट क्यों करण रही है? खूब करण लाग रही है, ठीक है, तेरा बसदा देख कर राजी कोनी तेरी माँ। छोटनी बहू ने म्हारा काम करना चाहिए। मने कै साल हो गए, इनतै तो बड्डी हूँ, इनने कम तै कम नू देखना चाहिए। अक जीजी तू यो काम ना करे, मैं यो काम करूंगी। इब्बे तो या एक सै बटेऊणी, तड़कै नै दिखा दूंगी, दूसरी और आ जाण दे, फिर बेरा पटेगा कौन कितने पानी में है, कौन कितना काम करके खुश है। अरे माँ तै बात कर लूंगा मैं। अरे माँ ने घणी सिर पे बिठा रखी है, जब एक काम का हाथ कोनी लगांदी, ठीक सै, नू दिखा है के माँ कर लेगी अर के ममता कर लेगी। माड़ी सी नू भी कह दूंगी ना, ए प्रीति तू चाय बना बेबे, एक कप और बना दिए। उसे पे राड़ है, उसे पे डंडा बाजेगा, ले ले मैं क्यों बना दूं, तेरा के हाड़ पाट रहा है, तू के करके नहीं खा सकती? जिद मैं मेरा करके खा सकूं तो ये खुद का नहीं कर सकते के? सुन, जिस तरह अगली जवाब देवे ना, न्यू तू जवाब दे दे, ठीक सै? जिस तरह वा बहाने मारे, वही बहाने तू मार दे। ना इसका कदे तो पेट का दर्द कोन लिकड़े, कदे इसका सिर का दर्द कोन लिकड़े, मैं फिर भी नू करी जाऊं, तेरा बालक सै, छोटी है, छोटी है। इन्ने साले ने कत्ती मेरी कदर कोनी, मैं कुप्पड़ में लिकड़ रही हूँ, के मैं इनका आगा आगा हांडी जाऊं। फिर वो एक बहाने तू करण लाग जा ना, मेरा भी BP घट गया। म्हारे घर क्यां ने ये टोंड ना सिखाए, म्हारे घर क्यां ने एक एक काम सिखाया है, बेटी काम करोगे तो कर्म मिलेगा। अरे तड़कै माँ बाप कहवैं ना तेरे ती, बेटी ये उलाहणा आ रहा था, नू दिए बाबू देख के करण रही हूँ मैं, जिस तरह ये चल रहे उस तरह मैं चल रही हूँ बस। माँ बाप तेरे है, के तो अपना तरीका तै समझा ले, ठीक है? अरे मेरे आला नहीं कहंदा मैं, तेरे आला ने कहूँ हूँ। ये मेरे आला ने क्या कर दिया? तड़कै ये फोन कर दे के थारी छोरी काम कोनी करदी। मेरी माँ का मेरे बाप का या बात कत्ती भी ना जचे, लोह पे लकीर सै। मेरी माँ पड़ दे नू कहेगी, जे मेरी छोरी काम ना करे ना, मैं काट के दाब दूं। ठीक है? सुन, गुस्सा ना करे, एक रुक्के ना मारे, खामखाई। पारा हाइपर हो रहा है मेरा, ठीक सै? मेरा जी तो इसा करे ठा के ईंट मारूं सिर में, फिर मेरा जोर कोन चलदा बड़ा सा। ना, ईंट ना मारी, ऐसा काम नहीं करे, ठीक सै? तड़कै लोग तन्ने गाल देंगे ना, कहेंगे, "बहू चंडाल आ रही है फलाने के।" फलाने के तो बहू तो सदा ही चंडाल दिखी, माणस ए सदा सही होवे है। कोई ना, गुस्सा ना ढाओ, ठंडा ले आऊं तेरे खातर। अगले नै हाँ भर ली है, सुथरी छोरी है, ये ब्याह करांगे प्रतीक का तावळा ही। ठीक सै फिर। छोटली आए पीछे किमे सेवा करेगी तो कर देगी, ना तो इन दोयां ने भुगतन लाग रही, उसने भुगत लेंगे, तीनों भाई बराबर के तो हो जाएंगे। लुगाई बहुत देखी, तेरे जिसी नहीं देखी, पुत्र भगत हो रही है जमा। फेर इब आगी तो के करूं मैं, भुगतनी पड़ेंगी। अर अपनी औलाद खातर बेरा नी के के करना पड़े है। माँ सूं, माँ की आत्मा तो कोन डटे। ठीक सै, इब या और आ जा है। उस गेल ना लड़िए। लड़दी कोई नी स्याणा, तेरा बहम हो रहा सै, क्यूकर काढूं यो बहम तेरा? ये धक्का टिकली करें सै, तेरे गेले कोना करदी। कहो तो सही है। फिर? मेरे ते भी उल्टी सीधी बोली थी। तन्ने पड़ रही है पुंजड़। वो छोरा कड़ै जा रहा है? बेरा ना कड़ै जा रहा लिकड़ के। खून पी रखा है छोरा ने भी। टाइम तै घर में बड़े ना, टाइम तै टीकड़ा खावे ना। असल तो सै ये भागवान इसी रोटी देण आली। बेकार। ठीक है। हाँ बाबू। अड़े बैठ। आ गया के तू? क्या बताऊं? तेरा रिश्ता कर दिया है। इब किमे काम धंधा देख ले। तड़कै खर्चा मांगेगी अगली। तो इब के तावळ थी, रुक के कर लो आराम तै। अच्छा, हमने तावळ है बेटा, म्हारी सेवा कोनी होंदी। इतनी सिफारिश नौकरी में कोनी लागदी, जितनी ब्याह में लागे है। अर यो न्यू कह के तावळ थी। तो 20 साल का हूँ मैं। तो और बूढ़ा कर द्यां के, 40 का कर द्यां, फेर ब्याह देंगे। रह जाएगा डिम्पल की ढाल रांडा। हाँ, इतना हम सरक जावांगे, ये ब्याहवां कोनी फिर। डिम्पल दारू पीऊँ, मैं दारू पीऊँ हूँ। अरे, 2-4 साल पाछे तू भी पीण लग जाएगा। टाइम सर सारे काम हो जा, और जिसी संगत में बैठेगा ना, उसी रंगत मिलेगी। अरे, इब तो हम कही जावां तेरे ते, काम कर ले, काम कर ले, पाछे कहण की जरूरत कोनी, भाज भाज के काम करेगा। सही है बेटा, अपना काम धंधा देख ले, अपने पायां पै खड़ा हो जा, कल नै बालक आवेंगे, मुश्किल हो जाएगी। थाम मन्ने दिखा है, मेरा ब्याह तो के करो, इलाज बांधो हो। हाँ, इलाज बांधना बेटा, इलाज बंध्या करे, ब्याह के हुआ था? नहीं होगा फिर यो उलाने देगा। जो लफंडर बालक हो है ना, ये हांडे जा सारा दिन, उनके इलाज बंधे ही। तो माँ मैं कित हांडूं, काम तै काम राखूं हूँ। थाम तो बैठ ताने मारण लग जाओ हो। हमने तो काम तै काम राखा है तू, पर वो तो कोना मानती इस बात ने। वो तो न्यू कहवै हांडण लग रहा आवारा, काम करदा ना धंधा करदा, ठाली पड़ा टिकड़े खा। उनका कहने तो हो गया। हम बैठे हाँ, इतने तेरी निभ री है, हम मर गए ना तो इतने टूक भी ना देंगी। फिर थम क्यों मरोगे? पागल बात नहीं करया करे। ओ भाई, 6 महीने भीतर तेरा ब्याह कर देंगे। इतने लत्ते कपड़े जोगे तो कमा ले, अक सारा खर्चा हमने ठाणा पड़ेगा? ना, कोट पैंट इसका मामा अर लियावेंगे, एक जोड़ी मैं ल्या दूंगी और लेने फराम। ये गाड़ी घोड़े डीजे। ये तू कर दिए। इसके छच्छर देखिए के के करेगा ब्याह में। फिर ब्याह करवाओगा तो छेछर करेगा छोरा, तन्ने नहीं करे थी। फिर थोड़ा बहुत खर्चा तो ठावे। तो ब्याह पाछे कर लूंगा, इब के तावळ। तेरा जमाना कोनी स्याणा, बळद आली बग्गी में लियावेगा, गाड़ी दे जाएंगे अगले। तो माँ फिर तू छो में क्यों आई रह सारी हाण? आराम ते ही बोल लिया किसी टाइम। भाई मेरा पारा आई रखा ही ये, ना तो यो बुढ़ड़ा टिकदा अर ना वो बन्नो टिकदी। एक तो खुशखबरी सुणाई से, फिर भी खुश ना होंदी। भाई जा एक बाबा मन्ने बीपी की गोली ल्या दे, जा। थम बताओ मन्ने। हाँ। थारा ब्याह होया, थम जिब भी न्यू लड़ाया करदे कि बुढ़ापा में आके थामने छेछर। भाई, जिस दिन तै आई उस दिन का खून पीण लाग रही है। हाँ, मानू बात सही। भाई, तेरा बाबू ने न्यू कह दे, बुला के तेरा मामा ने, और मन्ने भेज देगा अड़े ते, मेरा बाप तो सै कोन्या। ओ भाई, ब्याह ते तीसरे दिन या बात कहण लागी थी, आज तक नहीं गई है या। कोन जाऊं, तेरी छाती पर न्यूए मूंग की दाल दलूंगी, ठीक है? औरां की ढाल कोनी, लड़ लिया और छोड़ के भाजगी। तन्ने काढ दूंगी। थारा तो बीच में फंसना गलत सै, मैं उठ के जाऊं अपने। अरे मेरी तो घणी लिकड़ गई, थोड़ी रह रही है इबे। वो बैठी लुकी। के बात है? अड़ै लुकी बैठी, करना काम कोनी किमे? लुकण की के बात है इसमें? काम करूँ थी घेर का, अर वो भी घर नै जाऊं जब बे कलेस, अलग अलग ढाल के नमूने हैं उड़ै। मेरे तो कहाणी समझ ना आ रही। समझ में आवे कोनी, न्यू लुक के बैठे ही तो घर में जाके काम कर, कोई किमे कोनी कहवे। अच्छा, काम ना करती मतलब मैं? कै साल हो गए इस ढूंढ में? बसा दिया दिखे तेरा। आज ना कोई से उसे कर राखी, जब तने बेरा पाट जर। घर बस्या का तो बेरा कोनी, तेरे तो परला पार टुया हो गए। अपनी माँ की सिखाई माँ कने मेरा आगे डायलॉग मारण कोई जरूरत ना है। जै तू मेरी बड़ाई ना कर सकता तो बुराई भी क्यों करण लाग रहा है? बुराई रे मन्ने तेरे कितने पर्चे छपवाए? घर की सेवा करनी जरूरी हो है। के काम करे तो? सेवा करण तो लाग रही हूँ, और किस तरह करे करे सेवा? उनके घेटी में गूठा दे दूं के? हाँ, यो काम तो तू कर देगी। तैयार है कदे यो काम करना तो। यो गोबर देख, न्यू का न्यू पड़्या। के काम करे इतना अड़ा के? तो जब के काम करण लाग रही हूँ, इब आगली गोबर करेंगी कि सारा दिन गेल गेल हांडी जाऊं? थोड़ा बैठी चुपचाप ना, ठा दे, काटण लाग रही है। ना ठाया जा मेरे पे। कहनी इतना भूंडा लगदा हो सही। मन्ने तो को लागते ने भूंडे। अर वाए बात है, मेरे तो करम ए माड़े हैं जो इस झुंड में आ गई, ना तो इस झुंड की थोड़ी थी मैं। करम माड़े कोनी, तेरे लखण माड़े हैं। घणे फालतू मत ना बोलो, मैं समझाऊं हूँ आपने। मेरे सर पर ना चढ़े तू। मैं झोला ठा के अपना घरां चल जाऊंगी। क्यूकर चली जाएगी नू? नू क्यों? ना तो नुए ले आया था ये करता है। अच्छा, बकवास भी करोगे और घरां भी ना जाऊं? जीना हराम कर रखे तुमने मेरा। मैंने दो बात कह दी, मैंने बकवास कर दी। तो सारे ही करे हैं, आपकी के न्यारी बात है। चलो ठीक सै, कोई बात ना, घर में हो जाया करे कलेश, लेकिन लुगाई का कौन होया करे? आदमी होया करे। जब आदमी ना कहंदा, बाहर के तो कहवेंगे। के ना कहंदा आदमी? मेरी मेर लियो अब। हाँ, तेरी पैड़ा पे चाल पड़ूं, तेरे गल्ला है। अपनी माँ की पैड़ा पे चालण लाग रे। अरे मैं तेरा गुण की कहूँ सूं, लुगाई मान जा, घर बस जाएगा। देख, इसा डाला घेर रही है, काम का हाथ लाना नहीं, ठाली बैठा रहना, नू ने कौन पकड़ ले, नू ने कौन एक काम करो शाणा, तमे कर लो सारा काम, मैं तो किमे ना करूँ, ना ही घेर का करूँ, ना ही घर का करूँ। ना पाड़ करेगी, बताऊँ हूँ। कौन? माँ मेरी। इतनी हिम्मत है उसकी, वा मेरा हाथ भी लगा दे। माँ की तो बेरा कोनी, मेरी छे। जै एक लाग गया ना गलती ते भी, सकरी काट के पड़ जाएगी आड़े। खड़ी हो ले, घर ना हो ले, चल। इतने छोह में क्यों हो रहे हो? नखरे करके ना दिखाओ, आगे नै हो ले। चालण लाग रही है रे। धरया कोन्या दिखा तेरे? यार, एक बात तो है। के? तेरे हाथ में जादू है। मेरा इतना भुंडा सिर दुखा था, इब जमा आराम हो गया। इसने जादू ना कहा करे। तो? कई बार इंसान काम करके थक जावे ना और सिर में दर्द हो जावे, तो सिर की मालिश कर देनी चाहिए, अपने आप आराम हो जावेगा। मैं बताऊं इसने के कह्या करे? के? इसने कह्या करे पति पत्नी का प्यार। अच्छा जी। थोड़े दिन तो हुए हैं अपने ब्याह ने, और इतनी जल्दी प्यार भी हो गया। और के यार, प्यार क्यों नहीं होगा? इब तो आपां नै न्यू बेरा है, और पूरी जिंदगी आपस में गुजारनी है। देखियो, कदे ब्याह तै पहले किसी और तै बात करते हो और मन्ने धोखे में राखे जाओ। बकवास नहीं करया करे, मैं तो ब्याह तै पहले घर तै बाहर भी कोनी जाया करदा। अगर जाया करदा तो पढ़ण बस, नहीं पूरा दिन घर नै रहा करदा। माँ बाबू मेरे बंदिश इतनी रखा करदे, किते जाणे कोनी दिया करदे। पर ये माँ बाबू ना रोके, ये माँ बाबू ने न्यू बेरा है, इसका ख्याल रखण आली आ गई, किसी चीज की टेंशन ना ले भाई वो। फिर एक बार जाके छोरियां तै बात कर ली। ठीक सै, जाओ। अरे मजाक, मजाक करूँ, हाथ ना रोके, हाथ रोक दे, सिर में दर्द हो जाएगा। इसे मजाक मन्ने अच्छे ना लागते, समझ गए? मेरे तो बहुत घणा छो उठे इन बातां तै। ओहो, गुस्सा हो गई। चल कोई बात नहीं, सॉरी। ठीक है, अच्छा न्यू बताओ, तड़के जब काम पर गए, रोटी खा गए थे? नहीं गए। या ए चीज तो मैं थामने समझाऊं हूँ कि किते जाण तै पहले खा पी लेना चाहिए कुछ। ठीक है, आगे ध्यान रख। तू ध्यान रखा कर यार, मैं क्यों ध्यान रखूं? तन्ने न्यू सोचनी चाहिए, अक भूखा है तो मैं ध्यान रखूं। एक बात बता दूं? हाँ। उस इंसान का के कर लेवे जिसके आगे रोटी घाल के तो धर दो, पर जल्दबाजी में चले जाओ। न्यू ना सोचे, 5 मिनट पहले उठना चाहिए मन्ने। झूठ ना बोले, तन्ने मेरे तै पूछी कोनी। मन्ने तड़के के कही थी कि रोटी घाल के धर राखी है और खा लियो, भूल गए के? इसका मतलब तो मेरी गलती है। हाँ, पर कोई अपनी गलती मानता तो कोनी, सारी गलती तो मेरी होवे है। तू मान ले यार, जै इसी बढ़िया हो ना तू, तो शुरू में न्यू कह दे यार, अक मेरी गलती है, मन्ने रोटी घाल के कोनी दी। कोई बात ना, सिर में आराम हो गया ना, इब न्यू बताओ पहले। बस थोड़ी देर और कर दे, 2 मिनट और कर दे, मैं सो जाऊंगा, जल्दी बस कर दे। ना, मन्ने बेरा है, किते सिर में दर्द ना हो रहा, बस बहाना चाहिए। माँ बोलण लाग रही है, घर के और भी काम सैं मन्ने। 2 मिनट और कर दे बस। तम चलो ना, रोटी बनाने का टाइम हो रहा है। टाइम बेरा कितना हो रहा है? 6 बज रहे हैं। माँ ने न्यू कह रखे, 7 बजे तै पहले रोटी बना लिया कर। 6 बज के 2 मिनट हो जाएंगे, जल्दी कर। इश्क ना मनदा ए जग नू, इश्क ना पुछदा ए जात नी, मंगिया ए तैनू असीं रब तों, अखियां च ले जज़्बात नी, इक तू होए, इक मैं होवां, दोवें सारे जग नू भुल जाइए नी। हद होगी, कोई कहंदा कोनी, तो इन्हें के बहू आई है, हम के कदी बहू आई थी, हम तो नुए भाज भाज के बड़ी थी। आंदे सारा ढूंढ साम लिया, कदे नी एक दिन भी नू कुहाई अक यो काम नू कोनी करया। जब्बे तो भुंडे लागा हा, अर या देख ले, कै दिन हो गए घर ना आई ने, किमे काम ना करती। डट जा थोड़े से दिन, या देखिए, या इनका सब तै पहला मारेगी लात धर के ने सुतराली। अरे वा ए बात है, गलती तो बुड्ढी की हो रही है, बुड्ढी ने कहनी चाहिए, कहती क्यों ना इसने? बुड्ढी तो सांपां की माँ सै। ए दीदी, घरां भी किमे काम करणा हो है, अक शीशे में जड़वा लिया तने? तो दीदी, काम तो मैं कर भी हूँ, और थोड़ा बहुत ही रह रहा हो तो मुझे बता दो, मैं और कर दूंगी। ओहो, तेरी तो आंख बनेगी जब तने दिखेगा अक घर में भी किमे काम होया करे, तेरा खुद तो ना दिखता काम है। ए मैं ब्याली आई ने, उस दिन लागी थी सारे घर का काम आगा आगा करण, मन्ने कोई नू कहणिया कोन था, यो काम तने नू कोनी करया, कदे किसे दी कहने का मौका नहीं दिया मन्ने। तो जीजी, बहू तो थम दोनों भी हो, थम भी तो कर सको हो। मेरे ते क्यों चिल्ला चिल्ला के बात करने लग रहे? ए ब्याली आई उस दिन धंधा फूकण लगी थी, कम से कम इब तो सुख दे दे बुआ, म्हारे भी नू हो जे, चलो भाई है काम करण ने। जीजी, एक बात तो देख, जबान देख क्यूकर चालै है तोतो मैया की, शर्म ना आंदी तेरे? एक बखत की तो रोटी पो सके है, हाडां में पानी ना पड़ रहा तेरे। सुबेरे मन्ने बनाई थी जीजी। हाँ, तेरे लोग लोग की पोई थी और पड़ जो कुआं में भट्ठे बांध के पेट के। तो मन्ने बता दो ना। के बतावां तेरे, घर में तन्ने नू ना बेरा कितने आदमी है। तो जीजी, मन्ने माँ तो नू कह रखी है, जिस टाइम खाओ ना, मन्ने बता दियो, मैं ताती ताती बना दूंगी। इब तुम नहीं बताओगे तो मेरा के कसूर है इसमें? तेरी ताती रोटियां के चक्कर में तो अगला भूखा ही बैठा रही हो, ठीक है? आप तो सो जाए चादर तान के ने, तेरे गेल गेल हांडां के तातिया के चक्कर में। तो मेरे पे क्यों चिल्लाओ? जो थारा इतना जी करे खाण का तो बना ल्यो और खा ल्यो। यो तो हमने बेरा था, यो नाश तो होणा ही है। क्यों, घर की है ना बड्डी, वा कोनी क्यां दीन की, उसने सरूआं दे सर पे धर ली देवी। बड्डी तो तू भी है, ढंग ए, तो मैं बड्डी हूँ, आई ना उस दिन धंधा फूकण लगी, सारी उम्र मैं करी जाऊंगी के? कद सुख होगा मन्ने थारा? तो बहुआं ने काम ही करणा पड़्या करे, बिठा के कोई कोनी खवांदा। ए, मन्ने बेरा बहुआं ने काम करणा पड़्या करे, पर तू है तो नई आई है, कम से कम तू तो सोच अक जीजी भतेरा कर लिया, ले थोड़े दिन मैं करके खुआऊंगी थमने। एक बात बता नैना, तन्ने शर्म ना आती, तेरे ते कितनी बड्डी है और तू क्यूकर बोलण लाग री, थोड़ी तो शर्म कर ले। शर्म तो थमने भी ना आती, छोटी आई हूँ, प्यार तो रखो। और नू कौन बात हाँ, तो प्यार ते गोदी ले ले। ना बात है। जीजी, मेरे पे ना हो थारी गेल बहस, माँ ने मेरे ते कह राखी है कि बेटी जितना बणै कर लिए, बाकी अपने आप ही कर लेंगी। ओहो, इब आई असली बात लिकड़ के ने, तेरे ते माँ ने सिखा रख्या है। माँ ने शुरू दिन तक करया के है, ये तेरे में राखी, ये बहस करनी सीखी है और ये सिखावेगी। माँ बहस ना करती, थारे लक्षण बतावे कि थारे गेल किसा बर्ताव करना चाहिए। किसा करना चाहिए और किसा कर लेगी तू? जिसा होण लाग रहा है, और आगे आगे देखो, कोई कोनी सुणे थारी, करो अपना आप ही खुद। मैं वो तो राम ने किमे दी कोनी क्यां जोगी, किमे हो तो मेरे नी के करे, और पंगे लेके देख ले तेरी बुआ गेल। इसी उसने भी निहाल कोनी करी। छोरा का ब्याह था, ढंग की पैंट बुरशट कोनी ल्या सकै थी, वो 2-2 मीटर के टुकड़े ल्या के धर दिए। के बात है? ठीक सै, छोड़ इन बातां ने तो, बहू ठीक आगी के? ठीक सै बहू तो बेचारी, बहू के सींग मारै सै थारे। राजी राजी बोलिए, सेवा करवाणी है। मैं तो ठीक ए बोलूं हूँ। माँ। हाँ बेटा। मेरे पे ना रह जाते इस लड़ाई में। क्या हो गया? क्या हो गया के? वो दोनों जणी मेरे सिर पे आवैं जमा, बोलते कि सारा काम तन्ने करणा है, चिल्ला चिल्ला के भूंडी बोले हैं, गाली भी देवे थी। कौन सहन करण लागे इनकी? क्यां तै बेबे, इन पर जोर पड़ रहा है? तीन जणी होगी तो मिल बांट के काम कर लिया करो। क्यां ना काम करे थी, खाट पे दोनों बैठी रहे, मास्टरनी बण के ने, मैं लागी रहूं आगे आगे। तू तो बावली हो रही है बेटी, ये मन्ने कोन जीण दे, घेटी में गूठा देण ने हो रही है मेरा। मन्ने तो लागे ढंग, इनके जिसी बनना पड़ेगा मन्ने भी। जब मेरा इस घर में बसेगा ना, मेरा ना बसता। मन्ने तो हफ्ता होया इस घर में आई ने, जीने ना देती है तो। जब वा फायदा में रहेगी, इनकी बराबरणी बन कर रहेगी ना, तो जीत जाएगी। के सिखाण लाग रही है? नू कह दे, मिल बांट के काम कर लो बेटी। सही से कहूँ सूं, इसी भली कोनी आ रही वो। उन्हें तो मौका मिल गया, अक सारा काम इस पर थोप दिया। या बड्डे की शर्म राखे जागी और वो छोटी का फायदा ठाए जांगी। तो घर की मोरधी तू सै, किसने के करणा समझा दे आराम तै। मैं इब्बे बणी सूं के मोरधी, पहले भी थी, जब तक कदे शिक्षा ना दी तन्ने उनती, अक बेबे 6 महीना बोल्या करो, काम करया करो तेरी सासू का आगा आगा। वा भी तेरी ए कमी सै। मेरी ए कमी सै, मैं तन्ने कहूँ मन्ने धक्के दे के इस घर तै काढ द्यो। मेरे तीनों बेटे बराबर के हो गए, ब्याह दिए, थ्या दिए, ये मेरी के जरूरत सै आड़ै? माँ, तू तो किम्मे ना कहती, अर जरूरत भी थारी है, थारे बिना के यो घर सै, समझणी तो उनने चाहिए। वो ना समझे बेटी, अर ना यो समझे, उनकी मेर ले जागा। मेर कड़े ल्यूं हूँ? तो कहण लाग रहा। बेटी, मन्ने तू समझदार लागे है, वो किमे बोले ना, सुन लिया कर। बेबे, इसका कह्या मान ले, आगा आगा नौकरानियां की ढाल तो काम करया कर, और वो किमे कहवै ना तो जवाब ना दिया कर। बाबू, मेरे पे ना सुनी जावे, और मेरे माँ बाबू ने इसी तो शिक्षा दे रखी मेरे ते कि जब कोई बिना बात टिकली करेगा ना, उसके गेल उसा ही करणा चाहिए। सही है, जब बेकाबू आओगे मेरी तलाक काम ते ना डरती बाबू मैं, काम तो अपने आप ही कर लूँ सारा, फिर उनने तो बोलण का भी लक्षण कोन्या। ए बेटी, मन्ने एक बात का बेरा पाट गया, थारी सीर में पार पड़ा कोनी। तो न्यारे कर दे इन्ने, इन्ने बेचारी ने आई ने हफ्ता होया है, न्यारी गेर दे, उनने काढण है दोनुआं ने। माँ, न्यारे करण की जरूरत कोन्या, सीर में रह लेऊंगी, कह लेऊंगी, सुन लूंगी मैं तो उनकी दो बात, और के करूं? ठीक सै बेबे, बढ़िया है, सुने जा अर जूत खाए जा। ये रोला मिटाणा है ना, तो अलग अलग बिठाने पड़ेंगे ये। तू एक काम कर तो, एक ने तो गेर दे घेर में, और एक ने चुबारा पर, एक या छोटी रहेगी नीचे। ठीक सै, मान जाएंगे तो नू कर लेंगे। हाँ, वो बडणी ने गाड़ उड़ै, वा घणी सींगां माटी ठा री है। बात करांगे छोरे तै। के बात है, क्यूकर पुलिस के ढाल चक्कर काटो मेरा बाहर के? वो बहू ने तो टिकणे कोनी देंदी। क्यों? मेरे गेले के खसी है थमने? बहू का छिचड़ी भर दिया हमने। तो कसर के छोड़ रही हो बेबे थम? बस वाए है के तेरी बहू? हम तो किमे लागदी ए कोनी। क्यां खातर ल्याई थी हमने ब्याह के फिर? गलती होगी मेरी, ब्याह ल्याई थमने। ना थारा बरगियां का बेरा लाग जा ना, तो देहली भीतर पैर भी ना टेकण दूं। अरे गलती तेरी ना होई, गलती तो म्हारी होगी जो इस झुंड में आ गए और बसा दिया थारा, जब तो हमने बात आ रही है। यो ढूंढ दिखा और उरे ना मुंह करे, वो तेरा वो डेक्सा है ने, वो मेरे कारण बस रहा है। अच्छा। समझ में आगी बात? नी उन्हें कोई मोल की भी ना दे। इननै के बेरा इस बात का, जबान जबान लड़ाणी आवै बस। थारै तो जबान सै ना, गूंगी सो, ना थम बोलो अर ना किसे नै किमे कहो। अरे बुलवाओ हो तम, हमें कति बोल के राजी कोनी। ठीक है। के सींग मारां सां? सींग मारां, हाँ। बूढ़ा काम कर रखे तेरे। वो सींग मार दे, कम से कम नू तो हो जा, सींग मार दिया। वो बहू काल आई सै, नशा पाणी प्या रख्या है तम। तो हम भी आई थी ब्याही। तो थारती के कहे बेबे? ना, तन्ने तो कदे किमे कहा ए कोनी। तेरे वर्गी तो सूधी लुगाई ए कोनी। सै कोनी। ढंग कोनी के तमने, क्यूकर माँ के सिर पे चढ़ तन्ने तो है, मन्ने तो है, दिखण लाग रहा है। के दिखे है? तमने दिखता ए तो कोन्या के बड्डे की इज्जत क्यूकर करया करे। तमने तो बस बोलना आवे, सिर के ऊपर तो जाणा जावे। के बात है? दोनों सासू बहुआं का सिर है अक चौबीसी का चौतरा? ए, थोड़ी माँ तै तमीज तै बोल, नू ना है, बड्डी है तो कुछ भी भोंके कुत्ते की तरियां। तो या भी तेरे तै बड्डी है, तू किस तरह बोलण लाग रही है? तू तो चुप ए रह, तन्ने तो कद्दे भी लखण ना आवे। नहीं, थमने एक्का कर रख्या के दोनुआं ने इस बहू गेल्या बहस करण का? हाँ, ईब तो बहू बहू करे है, दिखा दूंगी महीना डेढ़ महीना पाछे, ऊ ऊ भी करेगी। इब्बे प्यारी लगे है तने या। और बात रहेगी तेरी, तेरी तमीज ने और तेरी कमीज ने संभाल के राखिए, नी पाड़ दूंगी। तू पाड़ेगी मन्ने? तमने ही देखूंगी आज, के करोगी। ए, ए, बस इतना सा तो कोनी। हाथापाई करो हो थम। ठीक है। छोड़ ने। मैं ना। ना, के बना? ए, मर जाएगी क्या? हैं? के बना है ये? छोड़ दे बेबे। ये डट जा, ये सांडणी सै, कोनी बख्शांगी। डट जाओ, कितने भी जा लियो चाहे। लगी मेरा तो। हे भगवान, मैं तो न्यू सोचूं थी मेरे तीन बेटे हैं अर तीनों बहू सुख देवेंगी। मन्ने के बेरा था बुढ़ापा में न्यू हाड तोड़ेंगी मेरे, आपस में मरां सां सत्यानाशन कट कट कन। अरे मरगी रे। ए डट जाओ, इब तो डट जाओ, तोड़ दिए मेरे तो हाथ पां। घोड़ियो, तीनू एक सी होगी। ए राम जी, न्याल होगी तीनू बेटे रजा में कने। अर देख ले इसी घोड़ी सै, कोई सी भी नू ना देखदी अक मेरी सासू को चोट लागी। या बात सै भाई, मेरी पार पड़े कोनी इनका गेल, मन्ने तो तोड़ के गेर देंगी। भाई अमित, जब माँ बाप तंग है तो फिर अपना के जीना है? तलाक के दे देंगे भाई, रांडे रोट खा लेंगे, वो बढ़िया यार है। माँ बाप की बिंदी का लोटा तू। काल लग तो तू न्यू कह था अक मने तो तू चाहिए, माँ बाप के मने फूकणे हैं, तोले बदल गया। जब तो तू ए सफाई तै रहा करदी, ठीक सै, जद बोल्या था तेरे कानी, इब तेरा बेरा पट गया, तू भी किस तरह चल रही है। इन्ने धक्के मारे हैं मेरे घेर में। इसा तोड़ी तो ना गिरगट भी रंग कोनी बदले, इसा तो बदले है। अच्छा, तू अच्छी मना, माँ बाप अच्छे नहीं है। फिर माँ ने पिटोगे भाभी थाम? पिटण की बात क्या हुई थी? इसके गेल तो कोई रोला है, कौन था, धक्का भी चौपड़ दी हंडे है। तो न्यूए पड़ी थी प्लाट में या। पागल है, दिमाग फिर इसका। मन्ने कोनी बेरा किसका दिमाग फिरे सै और किसका साबत सै। ना हम किसे ने टोक दे तो ना हमने कोई टोको, बस बात खत्म। तो हमने भी सोच ली है, हम तलाक लेवांगे और रख देता हमने। किसी बात करण लाग रहे हो जी आप? पागल पुगल हो लिए के तम? पागल हम हो गए, तम हो गए? ये छोटी बात तलाक वाली? फिर माँ पीटनी छोटी बात है? नहीं ना, तो छोटी लागे इनकी माँ, के इनकी भाभी मारेंगी ना, जब बेरा लागेगा। कोनी मारी इसका, ठीक सै, इसका तो धक्का लग गया जी, तो पड़ गई, हमने के जाण करके ए बेटी, तम देख के राजी नहीं, तो हम न्यारे रह लेंगे। इन तीनवा की मने जरूरत कोना, ले लो तलाक इनते। के करांगे इसी बन्नो का? अरे मारपीट तो देखी जा, ये कलेश ए कोनी लिकड़न दे घर तै। माँ, तू दिक्कत ना माने, इन्हें तो तलाक देगी, इनका घर भेज देंगे। तेरी सेवा हम करांगे, रोटी टुक्का का, डंगर ढोर का, झाड़ू पोछा का, हम तीनों भाई कर लेंगे। ठीक सै बेटा। तलाक क्यों देओ हो? हम कित जावांगे? और मेरा तो ब्याह ही होया है। म्हारी ओड़ तै कित्ते जाइयो, हम तो काले कागज बनवावांगे। सही है बेटा, इन्हें काढो आड़े तै। कित्ते जाइयो, चलो। मतलब है? टिकदी तो कोनी। तो सर फोड़ोगे तो क्या करांगे? हम तो कितना ना सिर फोड़ते। होगी म्हारे पे गलती, और माफ कर दियो। हम प्यार तै रहोगे, लड़ाई भी ना करें। कड़े प्यार तै रहोगी थमे? छाता पर चढ़ चढ़ लोग देखा हैं, हनुमान के छोरे की बहू देखो, एक दूसरी की चोटी पाड़े हैं और सासू ने घिसड़ा रही सैं। गांव वाले बोलण कोनी देंदे, न्यू कहता इसी बहू आगी, इसी किसी के पड़ोस में भी कोनी आ रही। सही सै बेटा। और इनका काम तो बनता नहीं। आपस में चुटले पाड़ेंगी और के करेंगी तो ये? माँ, गलती हो जाया करे, होगी म्हारे पे गलती, माफी मांगण तो लाग रहे हैं। और माँ, सब मैं तो लड़ू कोनी इन गेले। सब तै बड्डी कमी तो माँ मेरी है। कहण नै तो घर की बड्डी बहू बणी, पर रिश्ते नहीं निभा पाई मैं बड्डे आले। राखणी तो मन्ने दोनों ये बराबर की नौकर का चाहिए थी, अक मेरी छोटी बाण है, पर मैं आपस में इनका गला सींग फंसांदी रही कि मैं राज करूंगी, अर या मेरा आगा आगा काम करेगी। फिर मिल गया बेबे सुख तने? मिल गया के? इब थारा फैसला बता दे बेटी। बाबू, पहली हर आखिरी गलती समझ के माफ कर दो। दोबारा कदे शिकायत का मौका नहीं देवां। हर तीनों बांड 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 के सारा काम करांगे। घर का भी काम करना पड़ेगा, खेत का भी करना पड़ेगा, तीनों सुनो हो। सारा करांगे बाबू। बाबू, कोई दिक्कत बाबू। घर का ये करेंगी, हर खेत क्यार आला मैं करूंगी। एक हफ्ता ये याणी स्याणी है, इन्हें बाहर कोनी भेजां। एक हफ्ता का टाइम दे दे, जब फिर ये तीन पांच करेंगी, फिर बर्दाश्त नहीं होगी। इसा टाइम आवे कोनी स्याणा, जो थमने कहनी पड़े म्हारे ते। चलो कोई बात कोनी, पानी पुल के नीचे को आणा है। ठीक सै भाई, इब भी सुधर जाएंगी तो भी बहुत अच्छी बात सै, ना तो ढूंढ का जलूस लिकड़ना सै। राम राम जी। हमने इस वीडियो में क्या दिखाया भाई, ये बहू है ना, सासू ने तंग कर ले हैं। कौन सी काम कोनी करा, वा न्यू कहगी उसने यो काम कोनी करया, उसने यो काम कोनी करया। तो भाई मिलजुल के काम करोगे ना तो घर चालेगा, नहीं तो घर के चार टुकड़े हो जाएंगे भाई। लोग तमाशा देखेंगे, कौन सा के बेरा के कदम ठा जाएगा, मर जाएगा या घर तै लिकड़ जाएगा, उसमें के है, कुण बाहर होगा पाछे। तो ऐसा काम ना करो। जो भी है भाई, बहू है, बेटी है, अपना मिलजुल के रहो, सासू ससुर की सेवा करो भाई, इसतै बढ़िया कोई काम नहीं है। तो बाकी हमारी स्टोरी देख गए होगे। जय हरियाणा, जय भारत।